शायख ताबतून में मरगुंदे जलीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी शायख ताबतून ये मर बचा जलेगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी तकरीरुना बयानुना आलिमानो मयन शबे इन रूबी मशराना दिल पति मयन शबे इन रूबी मशराना मोहब्बत वजूद में मोहब्बत वजूद में हर महसूसी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी शायख ताबतून में बचा जलेगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी खाता नरे ओ बातुले ये पदर दिखवा मिनाद अल्लाह और सुलिए पदर दिखवा मिनाद अल्लाह और सुलिए पदर दिखवा अगयार हसना में न घबराएगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी लमशुल महफलुना और खुदाद मजलिसून अशनाद जन्नतून अशनाद जन्नतून लहदिए मुनव्वर करब कसवार जमा तबलीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी शायख ताबतून में बचा जलेगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी नर मुफ्ती सरदार अली डेरा तयादीगी और मुफ्ती से मुहतरम होंगे तासु ته یو میشن پرې او په دغه میشن کې کما سره تاسو تلل غواړي هغه تاسو ته په شعر کې پیش کو کدی کې په ما سره تلل غواړي او د الله څخه چې ته د سبحان الله आवाज راځي دا چې سبحان الله आवाज راځي چې هغه او پته ولګي چې الحمدلله ماشاءالله د مفتی سے په نقش قدم باندې خلق روان دي صحیح دي ان شاء الله توجه غواړم ان شاء الله دو درې اشعار دینا الله پیش کوم خلق د محبت په आवाज راځي د الله څخه چې سبحان الله आवाज توجه عاشقانو ये फरमा लो सरे बच कुर्बान कम दाता कतल